छत्तीसगढ़िया पीके प्रकाश पटेल के सफल निर्देशन में बने देवार, मांझी अउ देहाती के अपार सफलता के बाद पीके प्रोडक्शन आप सबके मनोरंजन के लिए लेके आवत हे एक नया अंदाज में कॉमेडी, इमोशन अउ रोमांच से भरपूर छत्तीसगढ़ी पारिवारिक शॉर्ट फिल्म लुरु। अबे भकला केंवट, तोला पता होना चाहिए, मछरी मन ह बिहने फजर आथे पानी के ऊपर में चारा खाए बर। तोर चक्कर में पूरा मोर मछरी मन बिदर जाही। चल बे। आप सबके चहेता मोहित यदु अउ कोमल दास साहू के शानदार जोड़ी एक बार फिर से। अतका मया मत करे कर मोर से बे, मिर्गी हे मोला, एक आध दिन मर जाहूं तब का करबे? तोर मिर्गी के ऐसी की तैसी, ते मर के तो देखा, यमराज से खींच के लहूं साले तोला। लोक रंजनी के जाने माने अदाकारा बसंती मंडावी, भावना पटेल, खिलेश निर्मलकर, हरेश सोनकर अउ संगे संग देखे बर मिलही आप मन ला छॉलीवुड के दमदार कलाकार। ते मोर देख के हाथे मत कर। मनीषा खोबरागड़े, आनंद साहू के शानदार किरदारों से सजे छत्तीसगढ़ी पारिवारिक लघु फिल्म लुरु आप सबके बीच बहुत जल्द आवत हे आपके अपन यूट्यूब चैनल पीके प्रोडक्शन में। लेकिन तोर अकल में तो भूसा भराय हे, भूसा। का ओला निकाल के मैं छेना थोपूं? चल हट रे। त देर का बात हे संगवारी हो, जल्दी से जल्दी हमर यूट्यूब चैनल पीके प्रोडक्शन ला सब्सक्राइब करो, लाइक करो अउ शेयर करो।